मंगल मूर्ति मोरिया। तुमन चिल्लाओ ना यार, कइसे चुपचाप हो? ये दे बनिस का यार, देख तो, अब्बड़ बेर ले चिल्लात हों, देखत नहीं हो। अरे बन गे, भइगे, उतर जा। बैसाखू भाई, एक बार ते देख तो यार, सीधा होइस नहीं? सीधा हो गे तो कहाथस जी, उतर ना। तहू मन जल्दी जल्दी गुलदस्ता ल बनाओ। हो गे, देख के कनिक लागही। हमन गुलदस्ता ला सजा देबो, तुमन गणेश मूर्ति लाने बर जाओ। ओमन गुलदस्ता ला बनाबो कहाथे, चलो हमन मूर्ति लाने जाबो। ए बबलू, तोला का हो गे यार? एक दू घर चंदा नी दे हे भाई, पइसा कम होही कस लागत हे। अरे चल ना, बनही ना, कम वाला मूर्ति ले आनबो। अब बैसाखू भाई, अब आगू धार ढके बर पर्दा यार। हव यार, एला भुला गेन। पारा पड़ोस में जतका साड़ी कपड़ा रिहिस, सब ला तो मांग डारेन। अब पर्दा कइसे करबो? अरे ते ओकर फिकर मत कर, मैं हमर दाई के एक ठे साड़ी लानहूं। ले, हो गे अउ काय। चलो फेर मूर्ति लाने जाबो, चलो। हाँ, चलो, चलो, जल्दी चलो। कामा जाबो लाय ला? अरे तुंहर रिक्शा रहे ना, तुंहर रिक्शा ल धरबे चल। हाँ ना, सही तो कहाथे, तुंहर रिक्शा ल धरबे चल, उही म लानबो। फेर मैं अकेल्ला नी चलाओं भई। चल ना भाई, हमन ला चलाए घलो नी आय, ते चलाबे, हमन पीछू ले ढकेलबो, चल। ए, तुमन इहीच करा गोठियावत रहू कि जहू जल्दी मूर्ति लाए बर? कतका पइसा होही यार ए साल चंदा? 380 रुपया होय हे बस। ठीक हे ना, 250 तक मूर्ति लानबो, चलो। हाँ, ठीक हे, चलो। आओ अंगना पधारो श्री गणेश जी। बताओ जी, कति वाला मूर्ति ल देवाओं? बैसाखू भाई, वो बड़े वाला मूर्ति ल देख ना। हाँ यार, जबरदस्त लगत हे, उही ल पूछथन का? पइसा ला सोच के पूछू भाई, पइसा कम हे ना। अरे चलो न पूछथन यार, पूछे में पइसा थोड़ी लागथे। मैं पूछत हूँ, रुक जा। सुन ना भैया, ए बड़े वाला मूर्ति कतका के हरे? 2100 रुपया। 2100, अउ ये वाला कतका हरे? ओ हाँ, 1100। 1100। अउ ये वाला हे? ओ, 501 रुपया। 501, ददा रे। अउ ये सबले छोटे वाला हे? ओ हाँ, 301 रुपया। 301। बैसाखू भाई, कइसे करबो? वो तो गए यार, बाय रेट बताथे। मैं तो पहिली ले कहत रहेंव भाई, पइसा कम हे करके। अरे बात करके देखथन यार, कम लगाही ना। त कति वाला ल बात करबो? वहाँ 2100, 1100, 500, 300, कति ल करबे? 301 वाला ल कम करवाथन ना, चलो। त वहाँ 301 वाला तो लुका जाही भैया हमर पंडाल में। तेकरे सेती ना छोटे वाला पंडाल बनाओ कहत रहें। अरे बना दे तो बना दे यार, चलो वो 301 रुपया ल बात करबो, चलो। हाँ, चलो ना, बात करके देखथन, चलो। हाँ, ले भैया, काय सोचत हो? नहीं लेना हे त आघू ले हटो भाई, अउ ग्राहक आही। अरे हमन तोर मुड़ी में थोरे बइठे हन, ग्राहक आही त हट देबो, आवन तो दे। इहाँ एको झन ग्राहक नहीं हे, वो बात करथस। अरे मैं उसने नहीं कहत भैया, हाँ, आघू में खड़ा होके झन गोठियाव कहत हूँ। चलो, छोटे वाला ल बात करथन, चलो। अरे तहन नानेच कुन ला काबर लाने हो कहीं नहीं यार? जतना बड़ मिलिस उतना बड़ लानेन कबो। एक तो चंदा मांगे ल जाबे त 5-5 रुपया, 10-10 रुपया देथे, अउ काय लाही? हव भाई, पहिली चंदा ला 50 रुपया, 100 रुपया देवय, अब तो 10 रुपया ला धरा देथे। पइसा घलो कम होगे, अवई जवई घलो कम होगे, आरती में घलो कोई आवय नहीं। अरे वो सब ला छोड़ो ना यार, कति मूर्ति लेना हे तेला बात करबो, चलो। हाँ चलो, पूछथन, चलो। हाँ बताओ, कति वाला मूर्ति देना हे? ए दे वाला कतका बताए जी? 501 रुपया। हाँ, अउ ये सबले छोटे वाला ला? ओला 301 रुपया। हाँ भैया, ये छोटे वाला ला कम लगा ना। हाँ ठीक हे ना, फाइनल करहू रखबो कि त कम कर दूँ। ठीक हे ना भैया, रखबो, कम लगा। अरे तुमन पहिली फाइनल तो करो, कम कर दूँ जी। ठीक हे, ले चल, ठीक हे, वो छोटे वाला फाइनल। पैक कर देबो त। हाँ, ठीक हे। कतका कम होही? हाँ, 1 रुपया कम दे दूँ। ले भाई, बने बता, काबर मजाक करथस? अरे मजाक नहीं, मजाक तुमन करत हो, हैं? देवता धामी में कहीं मोल भाव करही? का हे भैया, समिति वाला हरे का, त थोड़ा सा। अरे भाई, सही बताए हों, 301 रुपया, हैं? लेना हे त लेवो, नहीं तो फिर जावो। ले ठीक हे, त जावत हन। हाँ, चलो, दूसरा जगह देखबो, चलो। हाँ, हाँ, कतका देबो कहाथो ले बता तुमन? हमर करा 250 रुपया हे, बस। अरे त तेल फूल, आरती दिया बाती बर तो भी लागही, हाँ, 200 कना। हाँ, ले ठीक हे, 250 में ले जाओ ले। कम नहीं बताते यार, अब कइसे करबो? हे, दिया बाती काय के करबो? 250 ला 250 बताएंव। भैया, हाँ, 200 लगा ना, 200 होएगा, भुला गे रहेन। अरे नहीं, 250 पड़ही आखिरी, लेना हे तो लो, नहीं तो फिर जाओ। ले चल, ठीक हे, पैक कर। गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया, गणपति बप्पा। मोरिया, मंगल मूर्ति मोरिया। तुमन चिल्लाओ ना यार, कइसे चुपचाप हो? आघू में बइठ ले हस अउ चिल्लावत हस। आ तो चलाबे अउ चिल्लाबे, तब तो पता चलही। ते पैडल वैडल मारत हस कि नहीं यार? मुहिच ले ढकेले लागत हे। अरे चलत तो हे ना यार, चिल्लाओ ना। गणपति बप्पा मोरिया। ते ह ना चुपचाप बइठे रह, नहीं ते उतार दूहूं। बैसाखू भाई, तहूं आ ना यार, तहूं ढकेले लगबे। अरे मैं धर के बइठे हूं जी, मैं उतरहूं तहन गिर विर जाही त। हे देवा हो देवा, गणपति देवा, तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे है बढ़कर कौन। हे। सुन ना, ते चलाबे आ, तहन आघू में बइठ के महूं गाहूं। अरे तो चला ना यार, मैं गावत हूं, नहीं बनत हे। हाँ, धीरे धीरे लेग भाई, जोर से मत करना, मैं तो घिलर जाहूं। धीरे चलाओ बबलू, हालत हे मूर्ति ला देख। टूरा मन कइसे गावत गावत आत हे, देख ना, लानत हे कस लागथे। हव रे, मजा ही ना, बड़े जबर आनथे कस लागथे। वो दे त आवत हे ले, नहीं देखबो। आई दाई, कतकी बड़ मूर्ति लाने हो। अतका छोटे जान। जतका चंदा होय रिहिसे, ओमे इही बस आइसे। भारी रेट ह बढ़ गे हे। अतना बड़े ला कइसे करबो? अरे छोटे बड़े से कहीं नहीं होय, पूजा करना हे, समझे? बबलू, ओ मूर्ति राख तो, अउ कोन कोन चंदा नहीं दे हे तेला देख तो लिस्ट ला। मैं देखत हों रा, मोर करा हे लिस्ट ह। बता तो, काकर काकर चंदा नहीं आए हे, पता तो चले। मनप्रीत कौर, अविनाश डोंगरे, विजय साहू, मोहन यादव, सुनीता देवांगन, जीवन साहू, यशवंत यादव, दुर्गा यादव, राकेश यादव, हेमलाल, लोकेश गजेंद्र, बेनीराम साहू, आकाश कुमार गायकवाड़, पीके साहू, रवि सोनकर, बाबा पांडे, पुष्पा यादव, तुषार विश्वकर्मा, टिकेश्वर रात्रे, प्रदीप रत्ना धीवर, बसंत पाल, सीजी कार्टून कॉमेडी, दुर्गा प्रसाद देवांगन, भुवन लाल चंद्रवंशी। बाप रे, अतका झन के चंदा नी आए हे। अरे अंते तंते पढ़थस कस लागथे, ये कहाँ चंदा वाला के नाम हे? बने देख के पढ़ ना बहिनी, ऊपर में का लिखा हे देख तो। अउ ऊपर में का लिखा हे, चल देख पहली। वीडियो लाइक करने वालों के नाम। अरे तो वीडियो लाइक करने वाला के नाम हे, चंदा कोन कोन नी दे हे तेला देख ना। अरे एक काम करथन, चलो सब अपन अपन घर चलो, एक एक कनिक अउ घर में मांगबो, अउ ना, आरती के समय आही नहीं, तहाँ सबो झन ला कबो, जे चंदा नी दिही तेला प्रसाद नी दन कबो। हव ना, वइसने करथन, जे चंदा नी दे होही तेला प्रसाद नी दन, वो खुद समझ जही। चांस तो नहीं हे हमर घर मिले के, लेकिन चलो, चलो, अपन अपन घर चलो तो सब। का करथस वो? अब्बड़ बेरा ले काला खोजत हस? सरी साड़ी लुगरा ल बगरा दे हस। आई, एक ठन साड़ी ल खोजत हों जी, अब्बड़ बेर होगे मिलत नहीं हे। अरे, अतका कन साड़ी तो हे, हई? अउ कति ल खोजत हस? अरे, अभी तीजा गे रहेंव ना, त हमर भाई ह लेग दे रहिसे, मस्त वाला। कहाँ गिसे समझ नहीं आथे, छोड़ डारेंव, का कहत हों। अब बने सामान वामान ला सोर करके नहीं करते, हई? देख ले, पूछ ले फोन करके, भुला गेस कि लाने हस तेन ला। भुलाए नहीं हों जी, अच्छा से याद हे मोला, धर के लाने हों, वो साड़ी ह मिलत नहीं हे। देख ना, इही म कहीं लुकाए होही, अतका कन साड़ी में कोनो जगह सट गे होही, भुला गे होबे। आई, नहीं भुलाओं, वो अलगे साड़ी हे। अब मैं कथों, अतका कन साड़ी हवे त हो सकथे भुलाव लागे होबे। आई, अतका कन हवे मतलब का? कतका कन हवे? एक अतका साड़ी हे, जा तो दूसरा मन के देखबे, रोज दिन अलग-अलग पहिनथे। काय कथस वो? मैं काबर दूसरा के देखे ल जाहूं, हैं? नहीं, नहीं, त उसनेच मतलब हे ना, अतका कन साड़ी हे, अतका कन साड़ी हे, ले हस, के ठन ले हस? सब ला हमर भाई मन तो दे हे। अरे मैं नहीं कहत गा, मैं ले हूं करके, कोनो ले रहा हे, साड़ी तो हवे रे भाई अतका कन। ते मोर दिमाग खराब मत कर जी, काय अतका कन, सबो ल पहिन डरे मैं जाने। पहिन डरे सबो ला, त ये अउ कुछु काम नहीं आय। एक एक घाव पहिन डरे हों कहत हों, उहीच उहीच ला के घाव पहिनहूं, उहीच उहीच ला पहिनते नहीं कहाय। तैं सबो साड़ी ल देबे त मोला। कइसे? का करबे तैं साड़ी ला? अरे पाल सिलवाहूं, धान सुखोय बा। आई, अतका महंगा महंगा साड़ी ल धान सुखोय बा पाल सिलवाबे? अरे त तिहीच तो कहत हस वो, पहिन डारे हों, नहीं पहिनों करके। तैं मोर दिमाग खराब मत कर जी, खोजन दे रा। बाबू, बाबू, मोला 50 रुपया देबे न गा? 50 रुपया? काय करबे 50 रुपया रे? ओ गणेश करा काम पड़त हे गा, देबे न 50 रुपया हे। अरे मोर कर नहीं हे, तोर दाई ल पूछ जा। दाई वो, 50 रुपया देबे न हे। आई, का करबे 50 रुपया ला? हे, का करबे 50 रुपया ला? मैं तोला 100 रुपया दूहूं। सही दाई? हव, मोर एक ठन काम कर देबे ता। का काम दाई, बता ना जल्दी। मोर एक ठन साड़ी ह नी मिलत हे, ओ साड़ी ल खोज, तहन दूहूं। दाई, ओ लाल कलर के? आई, ते कइसे जानत हस रे? ओला ना, गणेश पंडाल सजाय लेगे हों, मैं लावत तहन 100 रुपया देबे। मोर नावा साड़ी ल गणेश पंडाल सजाय बर लेगे हस, एको घाव नी पहिने हंव तेला। रुक, तोला बतात हंव, रुक, रुक, रुक। ए टुरा, भाग रे, भाग, जल्दी भाग। ए, नहीं,